ई जेरे जेरे नामेरो, जेरे जेरे हिस्सेरो रच कच क ऊ कोई खोसतो रेनी करन। रेनी, रेनी, रेनी। करंताणी जे भी रच। हा। ओन भी कधीतरी वाटो हे कोनी भाई आब जारेच। हा बा। हमार अशोक भिया हे, हमार से मंडळ ये ठिकाणे पर सेन वाटरो तो की भा बेंदून वाट लगा देरो। हा। सवार बना लेलो करंताणी। हा वनी। पण सेवा भायान कधीतरी वाटेन लगो कोनी ठालो जाणो बरोबर छेनी। छेनी, छेनी। करंताणी ये ठिकाणे तम हम लोक थांबकेचा। हा भिया। आणि काहीतरी दी शब्द बोलन जाणू केंताणी कार्यक्रमेन सुरुवात करना केचा। हा, हा। कारण वो सेवा भाया सारू दर्शक वात का, हा। आणि नंतर कार्यक्रमेन सुरुवात करन शेवट करना का। कारण के भिया। हा। गुलाल दोडी वाळा। बुट्टी बेलारी वाळा। तारो गजर कराता आईवाळो, तारो गजर कराता आईवाळो। गुलाल दोडी वाळा, बुट्टी बेलारी वाळो, तारो गजर कराता आईवाळो, तारो गजर कराता। अरे 11 साले माई बापे लकड़ी तुरे लीधो। मार भाईगो, समधी सगासण, मार याडियो, मार भेनो, आजेरो दन सेवा भायारो सप्तारो शेवटेरो दन, सवार सातो दन, निभिया नवो दन। हमारो बद्री भिया केरो तो नवो दन आणि ये नववे दनेर आठवे दने पतम हम लोक चिंतन करन बेटे छा। हावरी। चिंतन करेर छा, समण घालेर छा, पण समण कसे सारू घालेर छा, चिंतन काई करेर छा, करन ताणी तमाम लोक बेसतेरा छा। वा, वा, वा। आणि गोरमाटी भिया तीनच ठिकाणे बेसच। हावनी। तीनच जाग बेसतेरा छा, जास्त जाग काही लोक गोरमाटी बेसेनी, हम देखली दे। हावा। एक तो दसरा माई बेसच भिया। हावनी। एक वाया नातरार माई। हा। आणि तिसर वात छ मरण धरण जर। मरण धरणे मग। पण काशीनाथ नायकेरो सपनो हेतो तो। आर जे समाजेरे माई लाल पैदा हो चुकेला, वो सेवालालेरो सप्ताह जर तमाम लोक तांडे माई ना तयार करिया, हा, हा। तमाम लोक जर सप्ताह मांडिया, वा। तो ये जे नानक्यास नानक्या छिचार छे, नानक्यास नानक्या छिचारून काही वात मालम रिये करन। हावनी। घणे सारी लोक हमेन केतेर छ भिया, तम के कच हीरा रावण, रंजा गबरू, अलाउद्दीन, लखवीर लाखा, सामत दादा, सामकी याडी, जेता भाया, ये लोकुर नाम लेरे छो कच, पण हम पुस्तके माई देखरे छा तो वंदुर नाम कती दकाई नी। हावनी। कुणसी वर्गे माई हमेन कुणसी पुस्तके माई नाम सांभळेन मळेनी। मळेनी, मळेनी। तो तम केरे कच हीरा रावण छ, रंजा गबरू छ, अलाउद्दीन छ, जंगी भंगी छ, मिठू भुकिया छ, करन केरे छो कच। हा, हा। पण तमार माहिती सारू केना कूं तो ये छिचारून पेले दने कंती तो सात दने।